ला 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 ला। कस गा बाबू, तैं तीर गाना गात बइठे हव आज। तोला एको कनिक चिंता फिकर हे धन नइ हे गा मोर? तोला काय होहे बे, त तोर चिंता करहूं? बने खात पियत हच, कुकुर असन गली गली किंदरत हच, तेकर मैं काय चिंता करहूं रे? तहूं ह निपोर मोर फजित्तर कर देबे का, अई? खा पी के गली म किंदरत हों तेन ह तोला दिखत हवय, अउ मोर दुख तकलीफ ह तोला नइ दिखत हे। बह रे साला, तोला काय तकलीफ होगे रे? कछु बताबे त तो जानबो, धन अगमजानी अन। हमन सब कुछ जान डरबो तइसे करत हस। बता रे भाई, तोला काय तकलीफ होए तेन ला? अगा, मैं भात खाथंव त मोला भूख नइ लगय, पानी पीथंव त प्यास नइ लगय, इही प्रॉब्लम हे गा। तेकर दाई मैं बहुत परेशान हंव। ये बात हे रे, साले नहीं तो पहिली ले बताए रहतेच, एकर कई ठा दवाई हवय। ए हर ना डाइजेशन प्रॉब्लम हे, तोर लीवर ह कमजोर हे। बिहना कन 500 रुपया तोला दूहूं अउ डॉक्टर जगह चल देबे, एक ठा टॉनिक दिही लीवर वाला, ओला पीबे ना त ठीक हो जाही। साले बाबू, तोला बार बार समझात हंव, समझ नइ आत हे? मोर बिहाव कर दे गा, अइसे कहना चाहत हंव त तैं लीवर खराब हे, फलाना खराब हे, अइसे करत हवच। समझे के नामेच नइ लेतच, मोर बिहाव कर, त अपन मन के सब ठीक हो जाही। नानचक नइ हे सारा, बिहाव करबे। आ दई, कस के मार देच। साला नहीं तो आंय बांय गोठियाबे ना तो चौहरे चौहरे सोंठे साथ भाग जही। तैं मार त पीट, लेकिन तैं मोर बिहाव कर ए साल। मोर सब संगी साथी मन के बिहाव होगे तेहा, मैं बस अब बांचे हंव। नइ करन ए साल, अभी नानचक हस तैं ह, अउ ऊपर ले बौना हवच। मैं कुछु नइ जानव बाबू गा, मोर बिहाव कर न गा ए साल गा, जल्दी कर दे गा। सारे नहीं तो एक बार में तोला समझ नइ आते, ए साल तोर शादी नइ करन, पर साल करबो रे बेटा, पर साल। आखिर पर साल तो करबेच गा बाबू, तेला इही साल कर देना। साले नहीं तो कतेक घेक्खर हस तैं ह रे, अई? आन साल शादी करहूं कहिथंव त निच्चट जिद करे लग गेच। ले ना बाबू, ले ना गा, हई गा, बिहाव कर देना गा ए साल का मोरो गा। साला मैं नानचक लइका हंव, तइसे मोला भुलवारत हच। आ दई, बार बार लंडा मोला मराइच करत हवच, अउ शादी कर दे कहत हंव त शादियो नइ करत हच। साले मार खाए के बाद भी नइ सुधरत हच, एत्ते कन घेक्खर हो गे हस तैं ह। जा साले, नहीं तो तैं खुद अपन बर डौकी खोज। तहूं लंडा अच्छा बात करथस गा। अकेल्ला जाहूं मैं ह, त कोन अपन लइका ल मोला दिही गा, मार के नइ भगवार दिही। चल तहूं संग म मोर। मोर निपोर नइ जांव मैं ह तोर बर टूरी उरी खोजे ला। साले नहीं तो मोर बात ला तो मानतेच नइ हे, त जा खोज रे भाई अकेल्ला तहीं ह। अरे खोज लूहूं अकेल्ला, फेर बाप अस तेकर ले पूछत हंव तोला। नानचक नइ हे साले, ताना मारथच, अई? जा ना खोज डारबे, अई? अकेल्ला साले नहीं तो। अकेल्ला मैं काबर खोजहूं गा, अई? जात हंव मैं अपन जीजा मन घर। ओही ह देखाही मोला डौकी। अरे जा रे साले, कहूं जा, मोला मतलब नइ हे। देखत हस साले टूरा ला कइसे चांव चांव करत हे शादी के नाम म। पांव परत हंव जीजा। अबे डामर, तैं आज हमर घर कइसे आएच रे? उहू म अकेल्ला? घर म सब कोनो ठीक तो हे ना? सब ठीक हे सारे मन। साले नहीं तो तैं काय अलकरहा गोठियाथच रे? घर के अपन दाई ददा मन ला गारी देथच। अइसने सिखोय हन का रे? साले नहीं तो। लंडा गारी नइ दूहूं त काय करहूं, अई? बिहाव कर दे गा बाबू कहे हंव, त ओ भका भक मारिस हे मोला। आंय बांय गोठियाय होबे साले, नहीं तो त नइ मार खाबे। अब तहूं ह गा जीजा, ओकरे कति गोठिया। तैं ह सो रहतेच ना, त जानतेच, कुछु नइ कहे हंव ओमन ला, बस मोर बिहाव कर दे गा बाबू, एतकेच कहे हंव। त हो भका भक मारिन हे गा, का बतांव गा, कुहर गे हंव मार के मारे मैं ह। बनेच मार दे हे का रे? हव गा जीजा, तेकर दाई बिकट मारिन हे गा, मार के मारे पहना गे हंव मैं ह। अति पिरावत हे जीजा, अब का करबे गा? ले न त यार, मैं डॉक्टर ला बला के ना सुई लगवा दूहूं तोला, पीरा बिथा मार जही। नहीं जीजा, मैं सुई लगवाए बर नइ आए हंव गा। त का जात बर आए हस बे? मोला शादी करना हे जीजा, त लइका देखाही कहिके आए हंव। चल, एको झन सुघर सही होही देखा दे रे भाई तोर गांव म। अरे यार, गांव म तो कतको सुघर लइका पड़े हवय, फेर तोकन तोर दीदी जगह मिल ले लेना, तेकर बाद जाबो। दीदी जगह बाद म मिलत रहिहूं गा, पहिली चल तो देखा दे ले ले। चल रे सारा, कतेक लक्कर हो गे हे त तोला चल देखाहूं। वइसे दीदी कहां गे हे गा? यही गली कति तो घूमे गे हे गा। या भाई डामर, तैं कतेक टाइम के आए हस रे? अझिच्चे तो आए हंव दीदी। त कहां जात हस रे? चला घर म। राह न वो, थोकन एला टूरी देखा के लात हंव, बर बिहाव करे बर लइका खोजत हेवय। हां भाई। हव दीदी। ले त पाछू जाबे, चल पहिली खा पी ले ले, अउ आराम कर ले ले, काल बिहनहा लइका खोजे जाहा। नइ लागय दीदी, लइका वइका देख लेली, तेकर बाद पाछू खात रहिबो। चल सोझ भाई घर म घुसर, खाना पीना खा ले ले, तेकर बाद काल बिहनहा कन जाहा देखे ला। का बतांव रे साले ला, जेन ल नहीं तेन मोला मराइच करथे। तोला अउ मार नइ खाना हे ना रे टूरा, त चल चुप्पे चाप घर म घुसर अउ खा पी के सुत। बिहनहा कन ना काल लइका खोजे जाहा। चल गा, गड़ौना नहीं तो तहूं घर म घुसर। हव दीदी, काले चल देबो। ले चल जीजा, घर म चल। ए साले ला तो मैं पहिली ले कहत रहेंव, खा पी ले ले जाबो यार, अइसे कहिके मानते नइ रहिस हे। अरे तैं नइ जानस गा, हमर घर म ना मार खाए बिगर कोई बात ओकर भेजा म घुसरबे नइ करय। मार खा लेथे ना, तभे कुछु चीज ला मानथे, जाने। लेवा त, अब तुमन वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब कर देवा, अउ काल बिहनहा कन हमन ना डामर बर टूरी खोजे जाबो। तब तक तुमन चैनल म जाके आने वीडियो ल देख लेवा।